जय जोहार संगवारी हो, वैभव कलेक्शन में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, शादी सीजन के हिसाब से भर भर के अभी बहुत सारा नया नया कलेक्शन आए हे। तो चलो आप मन ला सबसे पहला वो हिट कलेक्शन आप मन ला दिखात हूँ, जो बिल्कुल पार्टी वियर लुक में मिलने वाला है संगवारी हो। बहुत ही सुंदर, एला गर्ल्स मन भी वियर कर सकथन और हमन भी एला, शादीशुदा मन भी एला वियर कर सकथन। एकदम लाजवाब, एकदम सुंदर पीस है संगवारी हो। देख सकथो नीचे में मस्त पूरा पाइप लेस के काम होए, ब्लाउज में पूरा पाइप वर्क के एकदम ओरिजिनल हैंड वर्क भी की काम होए। और ये आ जाही फ्रिल वाले स्लीवलेस, मस्त बहुत सुंदर से। पीछे बैक में प्लेन आही संगवारी हो। ये आ जाही कमर बेल्ट, ठीक है, जो पहिने के बाद में बहुत ही ज्यादा सुंदर एकदम प्रिटी लुक दिही संगवारी हो। साड़ी के बात करे जाए संगवारी हो, साड़ी तो आप मन ला पूरा प्लेन मिलने वाला है, सॉटन कपड़ा में मिलने वाला है। मात्र एमा बॉर्डर के काम है, बॉर्डर के जो काम होए ना संगवारी हो, ये देख सकते हो ओरिजिनल मोती हैंड वर्क के काम होए। और साड़ी के कपड़ा है ना बहुत ही सुंदर और सॉफ्ट कपड़ा में मिलने वाला है। वियर करे के बाद में एक नंबर लुक दिखी, बहुत ही सुंदर दिखने वाला है, एकदम निखर के लुक I और हट के लुक दिखी संगवारी हो। आप मन ला पता है संगवारी हो, जो भी कलेक्शन पसंद आथे ना, फटाक से स्क्रीनशॉट करके आप मन ह दिए गए व्हाट्सएप नंबर में आप मन ह कॉन्टेक्ट, मैसेज, कॉल करे करो। एमा बहुत सुंदर सुंदर से कलर आहे, आप मन देख सकते हो। तो आप मन ला जो भी कलर पसंद आथे ना, फटाक से स्क्रीनशॉट करके व्हाट्सएप में भेजो संगवारी हो, नंबर ह शो होवत हे स्क्रीन में। ठीक है, चलो आप मन ला दिखात हो दूसरा कलेक्शन, एकदम लाजवाब लाजवाब कलेक्शन आए संगवारी हो। आप मन शुरू से लेकर ना अंत तक बने रहो, ताकि इसे कोई से भी कलेक्शन आप मन ला दिखाओ तो छूट मत पाए, स्किप मत करो बिल्कुल भी, शुरू से लेकर अंत तक देखो। ठीक है, ये आ जाही ओरिजिनल स्टोन में, एमा पूरा बॉर्डर के काम होए संगवारी हो। ये साड़ी के जो फैब्रिक के बात कर, फेंडी कपड़ा में मिलने वाला है और फुल चमक आने वाला है साड़ी में, एकदम अच्छा लगथे ये साड़ी ह वियर करे के बाद में। देख सकते हो साड़ी भर पूरा प्लेन मिली, मात्र एमा बॉर्डर बस के काम होए। एमा बहुत सुंदर सुंदर से कलर ऑप्शन भी आए हे। अभी आप मन ला कलर ऑप्शन ला भी दिखाऊं संगवारी हो। अगर आप मन ला जो भी कलर पसंद आत रहिथे, फटाक से स्क्रीनशॉट भेज दे करो। और देख सकते हो एकर ब्लाउज में भी, ब्लाउज मस्त हैवी मिलत हेवे, थोड़ा से लगा के दिखात हो आप मन ला, देखो कुछ इस प्रकार से लगी। अगर हाँ संगवारी, अगर आप मन हमर शॉप आके विजिट करना चाहते हो, शॉप आके भी विजिट कर सकते हो। अगर आसपास के हो त हमर शॉप के जो लोकेशन हेवे ना, बिरगांव शीतला मंदिर निर्मलकर किराया भंडार के पास में वैभव फैंसी। ठीक है, ये तो हो गए साड़ी कलेक्शन संगवारी हो। चलो आप मन ला दिखात हो घाघरा के कलेक्शन। घाघरा भी एकदम सुंदर सुंदर से अलग अलग डिजाइन में आए हे। ये देख सकते हो, अभी आप मन ला दिखात हो पिंक कलर में घाघरा, जो बहुत ही सुंदर से संगवारी हो और डिजिटल प्रिंट में है। ये साल डिजिटल प्रिंट वाले घाघरा ना काफी ज्यादा वायरल चलत हे, एकदम मोस्ट ट्रेंडिंग है ये वाले घाघरा। तो चलो अब ओपन करके दिखात हो संगवारी हो। अगर आप मन ला घाघरा के अउ कलेक्शन देखना है ना, तो मोर नंबर शो होवत हे, ओला आप मन सेव कर लो, ओमा आप मन ला व्हाट्सएप में देखे बर मिल जाही। ठीक है, तो चलो ये देख सकते हो संगवारी हो, बहुत ही सुंदर और प्यारा से डिजिटल प्रिंट में फुल घेरा में मिलने वाला है। एकर घेरा ना संगवारी हो काफी ज्यादा है और देख सकते हो ओरिजिनल हैंडवर्क पाइप के काम होए, बहुत ही सुंदर से है। और घेरा तो बहुत ही ज्यादा है, बहुत मस्त हेवे। प्राइस के हिसाब से एकदम बेस्ट, मतलब कि मात्र 1499 में। और कपड़ा और लाजवाब है एकदम मस्त। ब्लाउज के कपड़ा भी वैसने ही शानदार आप मन ला मिलने वाला हेवे। ठीक है, चलो एकर अब आप मन ला दिखात हूँ ब्लाउज ला। ये आ जाही ब्लाउज संगवारी हो, जेला आप मन अपन हिसाब से स्टिच करवा सकते हो, डिजाइनर ब्लाउज बनवा सकते हो। और ओकर बाद दिखा देता हूँ आप मन ला चुन्नी, करके चुन्नी सबसे ज्यादा मेन रथे हम गर्ल्स मन के लिए और लेडीज मन के लिए भी, है ना। तो मस्त बॉर्डर मिलने वाला, बॉर्डर में आप मन ला हैंडवर्क और गुलाब के पूरा डिजिटल प्रिंट बने हुए मिलही संगवारी हो, और साथ ही में पतला से लेस वाले बॉर्डर मिलही। ठीक है, अगर आप मन ला इसने कलेक्शन देखना है तो फटाक से मोर नंबर शो होवत हे, ओला आप मन हा सेव कर ले संगवारी। अब एक से एक कलेक्शन आए हे तो आप मन फटाक से मोर नंबर ला सेव करो जल्दी से। ठीक है, और अगर आप मन हा शॉप आके विजिट करना चाहते हो तो शॉप आके भी विजिट कर सकथो। एमा एक से एक अभी घाघरा के कलेक्शन आए तो संगवारी हो, ये देख सकथो पांच छह प्रकार के घाघरा आप मन ला दिखात हो। जल्दी से आप मन हा दिए गए व्हाट्सएप नंबर में कॉन्टेक्ट करो, मैसेज करो, कॉल से फिर से नए कलेक्शन है। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार।